ये दादा जननी हतो देखलू रास्ता चलत रहे त मूड़ी गड़ाइए के चली बुझात रहे कैसन कांड करी हो तले इतने बतिया कर दर भाई तीसर की मेहरारू चली आई ती कही अका जी का बतियावो तनी लो ती कही बाप रे बाप आ गइले जे खेल करे इहे नहीं जान इहे ओकरी घर रात दिन आवक अच्छे लगौले रहली ती मेहरारू कही एमे खेला का करे के बजी ओकर खानदानी कुल चलल आवता ई हुए कैलस कर फुवा हुए कैलस ती वीडियो बना के डालनी जन के सबके अच्छा लागल ए वीडियो से वो संदेश भी भेजले बानी जितना हमर भाई लोग आलो कि हमनी के जिंदगी में कुछ ऐसा ना कदल जा कि हमनी के परिवार के ऊपर जिंदगी भर अंगुली उठत रहे हमनी के तो 2 सेकंड में कुछ गलती सही कदल जाए मगर परिवार के ऊपर जिंदगी भर लोग कहे कि तार लइकवा है कैलस तार लइके नहीं है कैलस तो जितना भी हमर भाई बार लो आप लोगों से हाथ जोड़ के आग्रह बा कि ई कुल हमनी के नइखे करे के जैसे मेहरारू अपने घरे कोनो परिस्थिति में रहिली सन मगर जब दूसरा